लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने नाशिकचे सुप्रसिद्ध सराव मयूर अलंकार सराव ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूज च्या युट्यूब चॅनल ला करा आणि बेल आयकॉन प्रेस करा ऑल इंडिया पंजाब नॅशनल बँक ऑफिसर्स असोसिएशनच्या वतीने आयएसपी मैदान येथे विभागीय क्रीडा स्पर्धा नाशिक उडान दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आलेले होते प्रमुख मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन सोहळा पार पडला यावेळी सर्वांनी सामाजिक भान सपत वृक्षारोपण केले या स्पर्धेत कोल्हापूर पुणे मुंबई नागपूर गोवा या ठिकाणच्या संघांनी विशेष सहभाग घेतलेला होता ऑल इंडिया पंजाब नॅशनल बँक ऑफिसर्सच्या महाराष्ट्र आणि गोव्यातील एकूण आठ संघांनी यात सहभाग घेतलेला होता क्रिकेट स्पर्धेबरोबरच बॅडमिंटन टेबल टेनिस कॅरम बुद्धिबळ यांसारखे इंडोर टुर्नामेंट देखील या ठिकाणी संपन्न झालेल्या असून उपस्थितांनी याप्रती आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत हम लोग आज यहाँ पर पंजाब नेशनल बैंक की तरफ से जो ऑल इंडिया पंजाब नेशनल बैंक ऑफिसर्स एसोसिएशन है उसके तरफ से हमारे पूरे मुंबई जोन के जिसमें सात सर्कल्स आते हैं उसके पूरी टीम्स के पूरे स्टाफ के लिए यहाँ पर स्पोर्ट्स ये इवेंट ऑर्गेनाइज कर रहे हैं और इसके अंदर हमारे पूरे साथ सर्कल के इसमें इवेंट्स में हिस्सा ले रहे हैं उसमें आउटडोर इवेंट्स हैं इंडोर इवेंट्स हैं क्रिकेट है इनडोर इवेंट्स में बहुत सारे गेम्स हैं हम इसमें हमारे सारे स्टाफ के जो स्टाफ है पंजाब नेशनल बैंक के पार्टिसिपेट कर रहे हैं और ये इसमें पूरी हमारे सातों सर्कल की टीम्स पार्टिसिपेट कर रही हैं सो आ, मैं अपने पंजाब नेशनल बैंक टीम की तरफ से मैं पूरी टीम्स का पूरी जितने यहाँ पर लोग पार्टिसिपेट कर उनका सबका स्वागत करता हूँ और पी जो ऑल इंडिया पंजाब नेशनल बैंक ऑफिसर एसोसिएशन है उसको बहुत बहुत शुभकामनाएं और बधाई देता हूँ इस इवेंट को ऑर्गेनाइज़ करने के लिए मैं दिलीप साहा ऑल इंडिया पंजाब नेशनल बैंक ऑफिसर्स एसोसिएशन का जनरल सेक्रेटरी हूँ मैं मुंबई से हूँ एंड हमारे महाराष्ट्र में सात सर्कल है जिसमें से मुंबई में थाने में मिला के तीन है और आ, उसका कोलापुर, पुणे नासिक और नागपुर ये मिला के साथ सर्कल है बैंकों में जो हमारे ऑफिसर्स काम करते हैं आज वो बहुत लेट आवर्स तक काम करना पड़ता है और पाँच बजे के बैंक होती है तो साढ़े सात आठ नौ बज जाता है तो वो बहुत स्ट्रेस में काम करते हैं तो हमने ये सोचा कि सभी लोगों को एक ना रिक्रिएशन का एक्टिविटीज़ बनाया जाए एसोसिएशन के खर्चे पे हम करते हैं तो उसमें हमने सर्कल लेवल पे टेबल टेनिस बैडमिंटन चेस कैरम और क्रिकेट का मैचेस रखा वहाँ से जो जीत के आया वो टीम यहाँ नासिक में सब सर्कल से कंटेस्ट कर रहा है बैंकों में आज जो हालत है उसमें रिक्रूटमेंट हो नहीं रहा काफ़ी देश में बेरोजगार लोग हैं, लेकिन बैंक रिक्रूट वैकेंसी भी बहुत है इन गवर्नमेंट करने नहीं दे रहा है तो उसके चहते बहुत ज़्यादा स्ट्रेस है रूरल एरियाज़ में जहाँ जहाँ आप देखो कि बैंक नेशनलाइज बैंक बना हुआ है सर्विस हम दे रहे हैं गांव-गांव में गरीब से गरीब को सब फैसिलिटीज़ जो गवर्नमेंट का स्कीम है पहुँचाते हैं लेकिन बदले में आज के तारीख में जो स्ट्रेस लेवल है बहुत ज़्यादा है तो उसको ही एक करने का के करे कि भाई लोग नया जोश से कल का वापस काम से लगे कस्टमर सर्विस इम्प्रूव करें के हमारे कस्टमर ही हमारे मतलब सभी कुछ है तो ये एक बड़ा इवेंट हम बनाया है इसमें सभी लोग पार्टिसिपेट किया यू कैन सी लॉट ऑफ एंथम लॉट ऑफ यू नो एंजॉयमेंट बैंक नासिक यूनिट तरफ है स्पोर्ट्स टूर्नामेंट से आयोजन के लगा है आई एस पी जिम खाना है नासिक रोडला आणि त्यासाठी महाराष्ट्र आणि गोव्यातील ऑल इंडिया पंजाब नॅशनल बँकेचे सदस्य ऑफिसर्स सगळे आले आहेत मॅचेस खेळण्यासाठी पूर्ण महाराष्ट्रातनं आणि गोवा मिळून आठ टीम्स सामील झालेल्या आहेत आणि क्रिकेटचे टुर्नामेंट चालू झालेली आहे ऑलरेडी आणि आता इंडोअर गेम्सचे पण टूर्नामेंट्स आम्ही आयोजित करत आहे ज्यामध्ये बॅडमिंटन टेबल टेनिस कॅरम आणि चेसच्या टुर्नामेंट होत होत आहेत आणि आज आणि उद्याच्या दिवशी हे सगळ्या कार्यक्रम होत आहेत त्यासाठी आय एस पीकडनं आणि यू एस जिमखान्याकडनं आम्हाला खूप जास्त सहकार्य मिळालं त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो त्याचप्रमाणे या आत्ताच्या आजच्या उद्घाटनाच्या सोहळ्यात राजेश साहेब आ, सी सी जी एम आय एस पी आणि नवीन बुंदिला सर आमचे स पंजाब नॅशनल बँकेचे सर्कल हेड स्वतः हा प्रेझेंट राहून त्यांनी आम्हाला म्हणजे शुभेच्छा द्यायला त्याबद्दल त्यांचे आभार मानतो आणि असा या ते इव्हेंट्स आम्ही हा तिसरा इव्हेंट इथे नाशिकमध्ये अरेंज करत आहोत आणि यापुढे करत राहू याचा प्रॉमिस करतो थँक्यू या स्पर्धेसोबतच नाशिकमधील अशोका मेडिकोव्हरच्या वतीने आरोग्य तपासणी शिबीर आणि शासकीय रक्तपेढी प्रादेशिक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल नाशिकच्या मदतीने रक्तदान शिबिराचे देखील आयोजन करण्यात आलेले होते संजय परमार नाशिक न्यूज नाशिक